रब्बत मारया आणि ते मुक्तावर कंकेवन घाल नका अंग थोडे पुणी नेಮ್ಮದಿ रशिल कसकसन कोर नकरे रामचंद्रा चिके ऐक बैस तू बैस बैसू का हा मग बसची सोडी मग तू गेल्या उल्लोचके मान ना आ वत्ताची मला वत्ता इतली संतस नवे रामचंद्रा देवा वच्चू नकरे राबरे इथे इथे अकाई रामचंद्राक मुक्ता जल्ला म्हणके डिक्रिशन जल्ला दिसते ते मस्की केलेलं रे तुम शॉक देऊया म्हणून तू कसं म्हणलेकला या पुरे विषय सिरियस घेतो म्हणून तू लेखिल्या तशी तू लेखील नाही की नाही कसं टेन्शन झालं तुमको दोघ जणांके अय्यो तुक कसं गोतो काय मुक्ता मागची कितली जण असेल म्हणून मागू करतच ना कितली की मी गेल्या फ्रेंड्स असेल जी आता कळली ना पुरायचं ना का मिगल मना कसं नाही ना मुक्तार मना तुझी कसं नाही ना सकुमाई कळलं ना बाय पुरा क्लिअर झालं ना बाय मुक्तार वेळेस की संशयाने केली की तुम्ही काढायची तोंड गोड करायची स्वीट असतं चंदू काढ रे पाप मुक्ता अय्यो पडगवातो सकुमाईले काही चूकी ना मुक्ता संशय म्हणले भूतच पडल्या मात्र रिग्लरी अशी पुरे जाऊचे बायलेक केदनाय बामणू बामणाक केदनाय बायल या प्रीती विश्वासू केदनाय सदाकाळ तांगेल मध्ये तसू म्हणून आम्ही देवाला मागून घेऊया आम्ही कशात कुशेरी संतोष असं की त्यांनी तशी असू का अय्यो हे सगळे गोंधळामध्ये तू एक इम्पॉर्टंट न्यूज सांगच्या का विसरली पण गो कसं मस्त इम्पॉर्टंट विषय सांगायचे कसं ते कसं म्हणणार म्हणू मग सिनियर मॅनेजर जाऊन प्रमोशन मिळली गो हा वै गो मुक्ता कंग्रॅच्युलेशन ವೆಂಕಟರಮಣ ಅವ ಮಗ್ಗಿಲ್ ಕೆಲ್ಲಿತುವೆ ಭಾರಿ ಖುಷಿ ते मक्का असो आता कसं ट्रान्सफर बी नाही असवे वै गो मुक्ता ट्रान्सफर असू का झालेले नव्या आता खरी पोस्टिंग मिळतं म्हणून मान सांगू जाय ना सो आता 2-3 वारांत कळता खरी म्हणून पोस्टिंग तसं कुणू पॅकिंग आणि पुरा मी गुरगुर स्टार्ट करू येतं आता मी वच्चू का वैते वै गो मुक्ता इत्ते तोंडारी बेजारू ನಾ ತಶ್ಕಾಯ್ ನಾ ಖುಷಿ ಎಸ್ ಜಲ ಹಂಗೆ ಸೆಟ್ ಜಲ್ಲೇಲಿ ವಾಪಸ್ ಪ್ಯಾಕಿಂಗ್ ಕೊಂಡು ವಚ್ಕಾನವೇ म्हणून असो मुक्ता मी गेल्या पट्टी मारत गो पॅकिंग करची तुके खोड विषय इतले कडे आमका ट्रान्सफर झाला तूची नव्या पॅकिंग म्हणा गम्मत रे बैसून एक वार पॅकिंग करतशिली माग गोतस चंदू कनी सकू सोण वाचा तुक मन ना वै की नाही सांग वैते हे 30 वर्ष नंतर आम्ही ಒಟ್ಟು मेळलीची एक घराश्वरी आशिलीची फुडले पुरा मस्त उडगास पुरा काणू गम्मतेर आशिलीची आता वच का वैन वच्चे त्या विषय वै गो मुक्ता विंगडकडे ट्रान्सफर करताना पुढली पूर आणि पुऱ्या मका तिथली मना बेजार जायना अशी जले या म्हणणं कसं की एक ना मने मना दुःख जत्तस या घरा येईल नंतर चंदू सकुमाय लुटसून स्नेह म्हणल्यार कसं कितली प्रीती री कितली चंदू कोणतानी आमका पळयत आशिल्ली गो त्याला कसं करचे जीवन म्हणाल छल का वै नव्या कालಕ್ಕೆ ತಕ್ಕಾಗೆ ನಡೆಯಬೇಕು वै की नाही ते वैते कश्चित की तशा मी मुखार सुनवू चुका कसले जीवन तू शाश्वत नाही वै की नाही काही उपकरून बरेला की तेही वच्चू का नो आम्ही वै असं गो मुक्ता आता या विषय काय तक सांग का वै भले सांगात तुम्ही वै पाय सकाळी वचून चंदूक स्वीट्स आणि देऊन विषय सांगून सोडया मला रामनी चमकल नंतर तांणी बिंगड कोणी भाड्याच्या पडो का वै की 3 वार टाइम पुणे मिळता व की सांगलारी वै तशा वेगळी पाय सकाळी वचून सांगूया म्हणून ओके जायत बेजार कोर न गो कसले असं गो मुक्ता तुके का प्रॉमिस करता
आम्ही खंय ट्रान्सफर जाल्यार ना प्रति 3-4 महिन्याक आम्ही हांगा गांवां येऊन लायकून राबूया चंदूल घरान तू जाय जाल्यार राबूया सकू माय तांगेल फॅमिली टू आम्ही टाइम स्पेंड करूया गो म्हाका हे गांव हे घर मस्त एक नमने रितीर सेट जावन गेल्यार गो म्हणटा तशें करून जल्दीतले आमकां केदें केदें आमकां टाइम मेळटा की आमी खंडीत जावन गांवां येवया गांवां राबूया चंदूल ओटू राबूया आता नी पाय चंदू कशी रिएक्ट करता की असो जायत न्हू मुक्ता जायत निद्दो लागली गो जाला हा जाय गुड नाईट आम्ही आज मी गेले पशी वग्गी उठायले काय देवा आयचे दीस चांग रितीर वच्चो आज एक चंदूक सुकुमारी सांगतना कसं तांणी एक हें करनाशी लायक रितीर आमच्या ट्रान्सफराचें घर सोडूचे विशीं संतोशारी आयकू तशें हांव कसने रिएक्शन नातिलें चंदायर कुशेर आमकां एक पेटोवन दिला पुरतांनी ह्या घरा येवन राबतरी पुरा चांग जाल्ला आमकां म्हगेल हेल्थ डिप्रेशनाचें आनी हांगेल प्रमोशनाचें चेडवांक भारी चांग जाला हें एक लक्की घर म्हाका तशीच आमी हें सोड वतरी चंदूक सुकुमारीक तागेल संवसाराक मस्त चांग कर देवा हें घर सोड वच्चेक मन ना जाल्यार हें सांगचें डिसायड करूं हांव कोण तूं गेलें न्हू पयर खेळ राख रे देवा देवा तूंच राखू का सर्वांक मुक्ता मुक्ता उठाय की ना गो आयली आयली ते वच्चू का ना चंदूल घराक हांव पळय नाव रेडी जाला तू कून उदके दवरला नाव रेडी जा वचा अयो आयली ते मुक्ता यो गो बगी राब्बाई ते कसो अमसूर करता तुम्ही इसगोन तची चंदू चंदू कसं गो बगी कणाची हो रामचंद्र मुक्ता कसं काही विशेष सक्कुमाई गुड न्यूज आमच्या गुड न्यूज गुड न्यूज नात्र जेवचे प्रायरी गुड न्यूज काही कसं नी सांगता माये सांगता चंदू कायस दिसता ना चंदू आपण छोटू सांगता आपस दोग जण सांगची काम जात म्हाका नाटलेली वचा गुड न्यूज आसा वचा सांगे तुमका आपण अडेची बाई इथे रामचंद्र तांगेल गुड न्यूज असते इथे कसं नेते तुम्ही गुड न्यूज म्हणून गाडवा जाल्यार प्राय जाल्यार चेडू पण एक सोडची ना वय ते सुकुमारी लेगवे गुड न्यूज म्हणजे ती इतले म्हणल्यार पुरो इतलो ऑर्ड करती कसं तुम्ही तू केक नाव आहे कसं उरलेला आणि चुकी दिसची मी गेल्या कितले बळांतिरे माणसे वकील इथे गुड न्यूज काही इथे वकील बाय एक नाव मोरो काही ना तुझी तोंड ना तू गुड न्यूज काही इथे कसं गो ह्या प्रायर गुड न्यूज कसं काही रामचंद्र गुड मॉर्निंग चंदू गुड मॉर्निंग मुक्ता आरामच ना मुक्ता वही गौरामस माते निघून तुझी कसं ग सुकुमारी कसं माती गुंचे नाही ग मुक्ता रामचंद्रानं गुड न्यूज असं म्हणलंय मर्यादा काढूक चाललेली काही दुखून राखून बसत की अयो मुक्ता तू सांगेल वै गो सबको वही पढ़ेगा गुड न्यूज उर्दा पढ़ खान गैस पर ले गुड न्यूज कसम
कसा लेखत की या प्रायर रामचंद्र तू एक दया देऊन इग्नोर कर रे ना जरा डिलीट केलं रे वाटलं मग काय बजारणार नाही ते म्हाका गुतनवे हांव अशी मस्ती केलेली तांणी आमकां पयर पळय तशें केलेलें भिवोनू ताचे खातीर हांवूय तांकां मस्कीर केलेली अशीची म्हाका कळना वे पुरा या प्रेयर पुरा तशी पुरा जत्त वे ए रामचंद्र तान्नी पिऊया बस कसं प्लेट दवळे जय जय राब रे गुड न्यूज कसं म्हण निमगी ना तू हो वय न्हू यो गुड न्यूज सांगता की पळय बरी कसं गुड न्यूज हांव सक्कूल ऐकूनच पळय माती पुरा कस की जालें सांगत रे चंदू गुड न्यूज कसं म्हणाली मग सिनियर मॅनेजर जाऊन प्रमोशन मेळली रे अयो सीनियर मॅनेजर जाऊन रे खुशी चल रे बाई तशें पुन्हा मॅम आता नी 2 वरांनी ना 3 वरांनी म्हाका म्हजी पोस्टिंग काही म्हणत रे तशी आणि आम्ही घर थोडका जातले विंगड कडेन विंगड गांवांतू अपास रिस्टार्ट घर सोडता अयो देवा तू चुकाची वे हे कसं रे गुड न्यूज प्रमोशन जल्ले కొత్త మంచంకు భారీ బేజారు अयो कल्ली के घनघोर अध्याय जलाल मांद्र हांव लेखिले आनी फुडें आमी गम्मतेर चंदायेर अशा तुमकांय कोणयना आमकांय कोणयना तुमी हांगार येता म्हूण लेखिला हांव लेखील कसं न्ही जायना मू देवा रामचंद्र सोड वचू नका रे मुक्ता सांग गो मुक्ता तुवय जाव का मक्का रामचंद्रय जाव का गो कसला गो हांव तुमगेल वयर संशय केलो म्हणून तुम्ही सोड वता वे वचू नको गो मुक्ता सांग गो रामचंद्राक तुम्ही पण सांगायते वचू नका म्हणून हांव कसं सांगची गो तक सीनियर मॅनेजर जावन पोस्टिंग जाला हांव नक्क म्हणची वे तांगेल पळोवका न्हू तांणी नाही ते मग त्यांनी ना जाल्यार बेजार जाती ते ಎತ್ತಲೆ ती ತತ್ತವಳೆ ಎತ್ತಲಿ ती हांव कसं चूक केलं क्षम कर गो मुक्ता वचू नका गो रामचंद्रा प्लीज रामचंद्रा प्लीज रामचंद्रा प्लीज रामचंद्रा सपूर बैस तांणी आरामेर वच्चोन ती आणि वच्ची वेळार एक कोट्टी तोंड करून दवर नका तशी लेखूनाक गो आम्ही तत्तवळी येता चंगा तुमगे लोटू लागतं हांनी म्हणला 3-4 महिने एक पटी आम्ही हांगे येऊन हांगे लोट राबया म्हणा तू तशी बेजार कोण गो जायत गो मुक्ता तुम्ही ये याची जायत येते राम येते वय जायत सॉरी गो ना गो काय म्हण ना गो आमगेशी इतली दिवस कितली गंमत जन्मलारी इतली लायकोन तुम्ही आमकां पडोवंक घेतला त्यावेळी स्पेशली मुक्ताक हांव कोणी ट्रेनिंग त्या म्हण आमकां थंय करता जाल्यार तुमी आशिल्ली मागीर म्हाका इतली धैर्य मेळ्ळारी मुक्ता सोडून वचून खुशी जाता आशिल्लें फर्स्ट टायम नाल्यार हांव ती केन्नाय खंय सोडून वचना एकली कळ्ळें हांव तुमकां चिरऋणी रे चंदू हांव तुमकां खंडीत चिरऋणी थँक्यू व्हेरी मच फॉर एवरीथिंग चंदू आणि पळय आम्ही मात्र घेवची नाही सकुमाय तुम्ही बेजार कोण घेऊ नकाच मग तुम्ही रोडची पडूच जायना तुम्ही ते हसता हसता पळय खुशाल करता गंमत करतास का जायत ना या रामचंद्रान सांगेल तुम्ही ऐकता ना स्माइल चंदू पळय आता आम्ही मात्र घेवची नाही कारण आम्ही येताची ती 4 महिने येताची आणि तू तुगेल यारू अंगडी पुरे चिके पेल्ले अंदवळू येऊ का ಸ್ವಲ್ಪ ट्रॅव्हल करू स्टार्ट करी आमगेल गांव यो खंयची गांव म्हण तुका अपडेट दिता आसता स्टेटस पळयत न्हू तुमी व्हॉट्सॲपला जायत न्हू सकुमाय पळयता वय की नाही जय आवडा पण घेऊन येऊ खंडित एकटाची जायचं तितली बेजार कोण घेऊ नकाची दुःख कोण घेऊ नकाची जायत ना हा चंदू
बेजार कोण घेऊन नका चंदू बेजार कोण घेऊन जायचं नका, रामचंद्र आमगे विसरू नकच रे तुमका विसर साध्य आसा कसं म्हणतो पण गो मुक्ता चंदू हांव कसले चूक केल्या क्षम कर गो मुक्ता वचू नका गो कसं गो सुकुमारी मनीस म्हणतरी चुकी जाता वता ते चुकी म्हणून कळतरी आम्ही ते संपोन होणं शिकून तांतू वयर पडका म्हाका बेजार जाल्ल्यान वयली जाल्यार तूं म्हाका म्हगेल सान भयणीशी गो सुकुमारी हांव तुका माफी केन्ना म्हणला नव्हे एक स्नेहीत म्हणली कुडले विंगड अर्थ कोण घेवच्या नज्ज गो सुकुमारी हे स्नेह म्हळ्यार अनेक अर्थ कसो गोसोय नंबीक आनी प्रीती तुका एक विशय सांगता सुकुमारी आयकून घे चांग एक स्नेहीत म्हळ्यार तेंच एक व्हडली आसती गो ताका एक देवाल दय जावका कळवे चांग स्नेह असल्या कोणाचेनय दूर करूं जायना तेंच एक नंबिके प्रीती घट्टी कोण घेवका आमी खंय प्रीती स्नेह चड आस पळय थंय कोप लढाई मिसअंडरस्टँडिंग आसचीची ते पुरो आमी समकोन हो न्हू मोगार आसूं का गो तू नकनतील कोयरू कंटो माते घेऊन बैसू नाक सुकुमारी हांव हांग येताना 30 वर्स नंतर म्हगेले प्राणस्नेही तू चंदू मेळ्ळो आतां वतना आनी एक स्नेहीत मेळ्ळी ते म्हगेले भाग्य न्हय चंदूल तसले तुगेल तसले प्राणस्नेहीत आनी देवता मनुष्य म्हगेले बामून मेळका जाल्यार हांव व्हडली भाग्यवंत गो ते वेंकटरमणाक हांव कितली नमस्कार घाल्यार पावना हांगच पण 30 वर्स नंतर तुम्ही मेळटर तुमगेल घरा येतर एक ते क्षण आस पण इतली खुशीच रे ते म्हाका विसरूंक जायना म्हगेल जीव असते तर तुमगेलो हांव कॉन्टॅक्टर आसतले आनी तुमी तशीची ते कडेन व्यार म्हूण आनी बैसूं नाक तूं आमी आशिल्लें जीवन आमी गंमत करी तुमी हेचे आमी आशिल्ले कडेन आमी कशी म्हणटा 4 महिने एक फावटी येवया म्हणून आमी गंमत करया आनीचें जीवन जाय तुका मुक्ता तुमी बेजार कोर नाकाच रे चंदू जाय तुका तू चिके जागृत घे जाव आरोग्याचे घेतले रे आम्ही असं म्हगेल कॅर घेतली मग तांचे विषय येचन ना सकू काही चंदू कोण पड सुकुमारी कॅर घे मुक्ता आणि वच्छा मग बँका लेट जाता येऊ बरे चंदू आम्ही जायत ना स्वीटा बॉक्स सुकुमारी घे हांगे प्रमोशन म्हणून तोंड गोड करत प्रमोशन जालें म्हणून खुशी जाल्लें जाल्यार रिसल्ट सोड वता म्हणून बेजारूय जाल्लें तशी अशी लेखून गो सकू आम्ही येता असतात न्हय बेजार करना खुशखुशाय पेटोवन दियाच्या आमकां जाय तुका मुक्ता विसर नाक मुक्ता माफी करी नाका गो तूं तेश पुरो लेखून तुमी बहिणी म्हणटा न्हय तेश पुरो लेखून जायत मुक्ता यो गो आम्ही सेल्फी काढया पुराय जाना नाल्यार सकू मागीर रूट चिराप बना ओके भाग्यवंतची आम्ही भाग्यवंतची असले मिळत जगणे पुण्यवंतची भाग्यवंतची आम्ही भाग्यवंतची असले मिळत जगणे पुण्यवंतची कोणाला बा नंबर आहे कोण म्हणून कळली मग पळया हॅलो सुकुमारी उलयचवा वय तुम्ही कोण कोण म्हणून कळली मग हांव गो शोभा वय मुक्ताल फ्रेंड वय वय मुक्ताना दिलेल म्हाका तुगेल नंबर हो वय वय तेवी फोन इट केलेलो
निमगूच विसरला हव मुक्त म्हणतली चंदुल बायल सुकुमारील मन भारी चांग म्हणून आणि म्हणतली ती तुमगेल घर भारी चंदस काय लायक एरिया अंतस काय आणि तू भारी चंद कोंदवर लांबून म्हणतशिली हा वही वे मुक्ताल बमनाक ट्रान्सफर ऑर्डर येईल काही नव्हे म्हळ्यार तुम्ही घर जेव्हा वापस भाड्या दिता की हा वही कसं असो या वयारीनं आणि एक भाड्या घेऊन दाखवून दिले कसं असो चांगे बा भाड्या दिता ती तलारी बाडी चढोका म्हणलेकला आम्ही आपंत वय हा वही वे तशेला येता जमी एक वेळा घर पळयला म्हणके जत्ता मी एक पेटी येया जेवणाक येया आमगेल घराक कोण जयशिले बड्याक घर म्हाका जबा आमका येऊन राबूक घर भाड्या जाय आशिल्ले वय वे वही चंदू बिझी दिसता नव्हे म्हळ्यार हांव 2 वेळा कॉल केल्ले कॉल घेयनी ताणे अन्नी अंगडी बिझी असं दिसता म्हणलं म्हणके तुमका कशी गुर्तू हंगेलो सान असतना हांव चंदू मुक्ता एक वाटरा बोड जालेनीची कसं गंमत घुसवे सगळो दीस खेळचे जेवचे पुरे आम्ही वटूची एक तेर करते पण म्हणल्यारच नव्हे सगळो दीस देवसना साडेर दिंगडी मारची ताण चंदू बारी एक उपद्रव तुशील ताण सान असताना मागशी तुला नेऊन फांती ताणची की आणि भिवोचे पुराशिले भारी गंमत मात्र ओटूची एक गरकटची त्या भारी उडगा सकता हा